Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. रोमी लिपींतल्या कोंकणी राजभास कायद्यात हाडून आमचे एक मुख्य पावल जाला ऑल एसोसिएशन्स ऑफ रोमन स्क्रिप्ट कोंकणी पूण जे आतां रोमी कोंकणी संस्थांचो एकवट ह्या माताळ्याकार आमी राजकीय पक्षान राज्यपालाक एक निवेदन मेमोरंडम सादर करून फुडली वाट दवरपाची पावलां मारल्यात. भाषेमध्ये आणि धर्मामध्ये सोयरीगत करतात आणि जेन्ना ही सोयरीगत जाता जेन्ना मनशामध्ये खूप एके भाशेन वेगळोचार दिसती पडटा देखून गरज भाषा ती भाषाच अशी सजमूक आणि जेन्ना आमी भाषा ही भाषाच अशी सजमता तेन्ना खरीच भाशेन तिका मानून घेवूंकय आमकां बरें लागता. इतिहास सांगता सवार धर्माचे मनीस हे लिपीन म्हणजे रोमी लिपीन बरयतात. जितली आमी इच्छुक करीत रावता म्हणजे धर्मामध्ये आणि खरीच भाशेन लिपीमध्ये आमी ही सैरीगत कशी दाखयता तितलेच आमचे मध्ये वेगळोचार वाडत रावतलो. बरोवप्यांक कितेंय तरी मार्गदर्शन मेळचें आनी फुडाराक तांच्या बरोवपाचेर एक नवो उजवाड पडोन तांचे बरोवप आनीकूय प्रभावीक जावचें होच आमचो हेतू.